मिठियाणी शहर में मुख़्तलिफ़ सरकारी रस्तनि वाटर कोर्स ते मुबैना तौरु कब्ज़ा थियल उन कब्ज़ा करण वारनि खिलाफ़ सिविल सोसाइटी जा सोशल वर्कर जेके आहिनि उहे रोडनि ऐं रस्तनि फिरोज़ में सिंध टी न्यूज़ जी ऑफ़िस जे ॿाहिरां उहे एतजाज करे रहिया आहिनि असां पोस्टूं रखंदासीं त मिठियाणी सरकारी खॾनि ते कब्ज़ो कयो थो वञे उन ते बासर वॾेरो वकार अली शेख मच्छी जंहिं असांखे मौतमार धमकियूं बि ॾिनियूं उन खां कूड़ा केस कया अथसि ऐं कूड़ियूं कंप्लेनूं कयूं त पोइ असां मां तव्हां ते कूड़ा केस कराईंदुसि त तव्हां न लिखो जेको आहे असांजे मिठियाणी बासरु वॾेरो आहे जेको सियासी पार्टी जो, बा, पार्ट जो अॻवान सॾाए थो ऐं सरकारी पार्टी जो जेको आहे चए थो मां माण्हू आहियां ऐं तव्हांखे माराए छॾींदुसि ऐं जेको वकार जे शेख जेको कब्ज़ा थो कराए खॾुनि ते वाटर कोर्सनि ते जेका बि जॻह ज़मीन बचति ॾिसे थो सरकारी हुन ते कब्ज़ा कराए थो मिठाणी शहर में सरेम कब्ज़ा हली रही आहे तव्हांजे मुतालबो इहो आहे त हिन कब्ज़ा ग्रुप ते कारवाई कई वञे उन खां पोइ जेके गलियूं आहिनि उहा हटाए वञे इन्हनि जो इहो बि चवणु मिठियाणी मां हिन बासर वॾेरे जा कब्ज़ा फिल्फोर ख़तमु कराए वञनि त जीअं आवाम खे सहुलियत थी सघे कैमरामैन शकील उमराणी सां गॾु राणा शेर मोहम्मद सिन न्यूज़ नौशरो फिरोज़